Co. Go. Go. Ang. Cha. Cha. Jo. Jo. Mia. To. To. Do. Do. Ra. To. Tho. Do. Dha. Na. Pa. Fa. Ba. Bha. Ma. Ya. Ra. La. Ba. Sha. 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 Ha. Okay. अब और होता है र जैसे पेड़, ये र होता है ढेर, ये सब शब्द के लिए। और नेक्स्ट खिया, তর। এর মাত্রাটা পুরো হবে না, এর মাত্রাটা জাস্ট খেয়ে তর গিয়া স্র ओके जस्ट प्रैक्टिस।